राम राम बेटा, राम राम। मैं थाने सोमती उमावस की कथा सुणाऊं, आ थे ध्यान हूं सुण लियो। ब्राह्मण हो तो बिंगे सात बेटा, एक बेटी। तो बा अच्छी तरियां लाड प्यार हूं रहे, सात भाइयां की बेन सातूं ब्याईड़ी, भाई तो बेन कुंवारी, कुंवारी तो बा आटो घाले भुरजाइयां, तो बिने के कहे के भाई दूधां न्हाओ पूतां फळो, अमर सुहाग रो, पीर सासरे को थाने आनंद रो। तो बाने आशीष देवे आ पंडित। बा के दे भाई मैं ओ काम करां, थे घालियो पंडित जी ने आटो। तो बा छोरी जावे आटो घालण ने, तो बिने के कहे के भाई तू तो तेरे भाइयां के आसरे ही पळी, भाइयां के आसरे रही, अर तू तो जलमगी दुहागण है के। के भाई मन्ने इस्यो टप्पो क्यूं कहे पंडित? जब बा थकण लागी छोरी है। के बेटा तन्ने सरनो आछो घालूं, सरनो पहली जिमाऊं, अर तू इयां थके क्यूं है? तेरे के हो गयो इयां? तेरे थकेलो क्यूं आवे? सारे भाइयां नूं तन्ने आछो, सात भाइयां के एक बहन लाडली है, सारा तेरे लाड प्यार हूं राखे। के माँ के थकूं, के पंडित आवे नी, ओ मेरी भाभियां ने तो इयां के आशीष दे इतनी सोणी। लंबो सुहाग हो, पीर सासरे बण्यो रो, अर दूधां हूं न्हाओ अर पूतां हूं फळो। अर मन्ने, मैं आटो घालूं जद मन्ने ओ इयां कहे के तू तेरे भाइयां के सारे ही रही, भाइयां के सारे ही जलमी है, अर तू तो बेटा जलमगी दुहागण है के। तो मन्ने आ आशीष देवे के आज तो बात के तड़के बात है। आयो पंडित तो के ल्या बाई आटो घाल के आपणे पंडित जी ने। तो माँ कहियो ने बा छोरी आटो लेगी आई, आटो घालियो, घालियो जद आपके बण तो आ ई आशीष दींदी बिने। बे भाइयां के सारे रेसी तू, अर तू जलमगी दुहागण है के। के पंडित जी, मेरे एक ही छोरी है, थे इसी दुरसीस क्यूं दियो मेरी छोरी ने? थे भगवान तो आशीष दियो, मेरी छोरी ने दुरसीस क्यूं देण लाग रहे हो? के भाई, इंगे नसीबां में इस्यो लिखेड़ो है, अर मैं तो जिस्यो इंगे लिखेड़ो है, बिस्यो थाने बता दियो, अर मैं तो कह दी थाने बात कहणी जी, थे जाणो थारो काम जाणे। तो के कोई तो बात भाई, मने कोई तो विधि बता, भई ई विधि हूं तेरी बेटी को आर पार टले, तो वो ही तू पंडित है, तने इतो सूझ्यो है, तो तने आगे ही दिसे, तू बा बता मने। के भाई सात समंदरा पार एक सोमा धोबण है, बीने उमावस करेड़ी है, 55 लाग गई। अर जे बा थाने आशीर्वाद दे दे, तो तेरी बेटी को लंबो सुहाग हो जे, नी बेटी के लेख ही इसा लिखेड़े। ले भाई, बा तो फिकर में पड़गी के जद छोरी थके नी, के करे, थकगी बिचारी। जद के तू उठ जा रे भाई, तू उठ जा रे, सारा ने नेरा काढ़िया, वो के मेरा वो काम है, मेरा वो काम है, मारूं तो कोन जाईजे नी के। छोटियो भाई के बोले, भाई मैं उठ जेस्यूं, बेन दुहागण हो जी, मारे बारने बैठ रेसी, दूसर पंडितां एडे लगाईजे कोनी। तो मैं ही दुखी री बहन ही दुखी, माँ बाप को जलम ही दुखी। ले ही ना तो मैं उठ जाऊं सागे। तो माँ अच्छी तरियां खाणो दाणो बणा के माँ अर सागे घाल दियो। अर बहन भाई दोनों चाल पड़्या, चालता चालता थक गया। जो एक दरखत है, कोई बड़ पीपल को पेड़ हो, तो बिंगे नीचे बैठ गया। के ले भाई आपां सारो ले ल्यां, सात दरियावां पार बहुत दोरा होस्यां, अर अब थकेड़ा आपणो पार कोनी करीजे। तो बठे बैठ गया, तो बिंगे ऊपर हंस हंसणी ब्याएड़ा, तो बांगा दो बच्चा ऊपर, अर सर्प आवे चाल्यो सेंपो सो ई। सर्प आवे चाल्यो तो बे बच्चा चर्रावे, चर्र चर्र करे कोजी तरियां भई ओ म्हाने खासी के। तो बा बहन कहे, अरे भैया, इन्ने तो मारे कोई कोनी है, इंगी तो जूणी मारे ही टले, इयां टले कोनी, पेट घेंचतो फिरे, जहरीलो चीज है। अरे बच्चा है बापड़ा, आंगा माँ बाप ही दुखी होसी रे, बच्चा ने खा जीसी, देख तू बिना मौत मरेगा। जे बात इन्ने मार दिया आपणे तो। भाई गयो एक लठ चक ल्यायो, कठूं टोकरी लियायो, ल्या के बो चढ़ण लाग्यो दरखत पर, चढ़ते गई मारी जको बीने मार दियो। मार दियो न खून खिंड गयो। अर मार के गेर के नीचे ऊपर टोकरी दे के ढक दियो और बे बहन भाई बैठा। तो हंस हंसणी आया, आया तो बे तो लाग्या बाने चांचा हूं खाण ने, के भई थे म्हारे बच्चा ने मार दिया। बा कह बहन के थारा हाथ जोड़ूं, मेरे भाई ना खाओ, मन्ने ना खाओ। अर म्हे थारो पाप कोनी कर्यो, पुण्य कर्यो है। के के पुण्य कर्यो है? तेरा बच्चा जागे देख ऊपर दोनूं जीवता है। टोकरी चगे दिखाळ्यो को सर्प आयो भाज्यो, ओ तेरा बच्चा ने खावे हो। जद म्हे चढ़ते ने मार्यो जण इंगो खून खिंड गयो के। अर बच्चा तेरा जागे देख दोनूं वा दोनूं जीवता है, म्हे मार्या कोनी, बच्चा है तेरा बच्चा। हंसणी ऊपर गया, जागे देखे तो हंसणी राजी, बच्चा ही राजी। तो बच्चा बे मायतां ने कहे के भई आने थे कीं ना को, ए कहे ज्यों आंगो काम करो, आ म्हाने बचाए, म्हारो दुश्मन आयो वो नीचे सुत्यो है। जागे देखो। देख्यो टोकरी चगे ने कहा, साची यां तो बचाए, बापड़ा ने यही खाया। तो के बताओ भाई, अब म्हे थाने पाप कर दियो, थारे चांचा मारी, थारो के काम है वो थारो काम करस्यां म्हे, थारो पाप उतारस्यां। के भाई म्हारो तो कोई काम कोनी, सात समुंदरा पार सोमा धोबण रे, म्हे बीं कने जाया चावां, तो आंता अर जांता म्हाने बे समुंदर पार करा द्यो, बठे पहुंचा द्यो, तो म्हारो तो कोई काम है के। इतो काम कर द्यो तो म्हे थारो बहुत ही आशीर्वाद मानां। के तो बैठो म्हारे ऊपर, के थे थाने पहुंचास्यां के। तो बच्चा तो आलणे में छोड़्या, हंस हंसणी दोन्यां बेन भाइयां ने चढ़ा लिया, अर सात समुंदरा पार बाने कर दिया, सोमा धोबण गो घर बता दियो। के भाई पूठा मुड़ता ने म्हे आवां जद ही थाने ले जाणा है, कहा म्हे अठी चक्कर काटता रेस्यां, थाने ले जीस्यां। तो बे तो उठ गया, जागे सोमा धोबण गो घर पूछ लींद्यो। अर पूछ के कोई फूट्यो टूट्यो घरियो बिंगे मां जाके रहण लाग गया। तो भाई तो आटो कूटो ल्यावे बापड़ो मांग पीन के कठूं ही। रसोई पाणी बणावे अर खावे। अर बा बेन है जकी 3 बजे ही उठ गे अर बी सोमा धोबण गे घरे जावे। घरे जावे तो बा गोबर बारी डांगर पशु बेन भाई दोनों ही जावे तो डांगर पशु वालो भाई करा दे। बारो झाड़ो करिया आवे, सारो दुआ बिलो करिया, दूध काढ़ कूढ़ के ढकिया आवे, बांटा चंटा टेक they, रोटी सब्जी बणा के रसोई पाणी ढक ढूम के अर 5 बजे पहली पहली बठूं निसर जे। सागी कोठे में आगे बैठ जे आपगा। तो बा सोमा धोबण है जकी आपगी उठ गे, नहा धो गे, पूजा पाठ करे। अर उमस्या गी आपगी बिंगे तो उमास गो बिंगो परण बापड़ी गो, तो उमास गो बा पालन पोषण करे आपगो पूरो ध्यान ना करे। तो बे बहुआं रोज लड़ती, रोज लड़ती के तैं ओ कोनी कर्यो, तैं ओ कोनी कर्यो, तू मोड़ा उठी, तू मोड़ा उठी, मैं क्यों करूं? अब 5-7 दिन हो गया, बे बहुआं लड़ाई कोनी करे, बे संपत हूं रह सारी के आछो। आपां लड़ती बूढ़ली सारो काम कर लिया, आपां ने करनो ही कोनी पड़ा, आपां आराम हूं बैठ के नहा धो के रोटी खा लिया। संपत हूं रह। कही बहुओ, मैं थाने एक बात पूछूं। कहा पूछो। के थे लड़ाई क्यों कोनी करो आजकल? इतनी लड़ती थे, थारो संपत कुकर हो रे, तो थे काम कुण करे, थारे माली किसी करे? के म्हे तो मां कोई कोनी करां, थे ही करो काम, जा म्हे राजी राजी आपी रां, म्हाने काम करनो पड़तो लड़ाई करती के। काम की लड़ाई, काम थे कर लियो, म्हे लड़ाई क्यां में करां, नहा धो के म्हे तो म्हारी, थे पूजा पाठ करो, धोक जरूर मार लिया, रोटी खा लिया, सो जावां रुआ के। म्हाने के है के? के ना भई मैं तो कोनी करूं के। के बा के मैं कोनी करूं, बा के मैं कोनी करूं, तो काम करे कुण छोरो, थे करो? के ना भई मैं तो करां कोनी के। के तो आज बात, आज मैं पेरो राखूंगा के। सोमा धोबण तो आपगे बैठ गई 12 बजे ही। भई अब कदी तो कोई काम वालो आएगो, देखां कुण आवे। तो बा तो 3 बजे आई, 3 बजे आया बहन भाई आगे दबा दब लाग्या काम करने, सारो काम कर दियो। काम करगे, रसोई पाणी करगे, जीमा जूठो कीं कोनी करे, ढक ढूम गे, अर आपगा हाथ धो गे, गाबा झड़का गे, चाली, चाली बहन भाई चाल्या, चाल्या जद आपगे बण सोमा धोबण पल्लो पकड़्यो। के भाई तू कुण है? म्हारे घरे काम करे, आज तने 6-7 दिन होग्या काम करती ने, तैं म्हारे कळप चढ़ा दियो, ना म्हारे घर को अन्न पाणी खावे, ना पाणी पिए, ना भोजन खावे, अर तू काम करके जावे, तू के कारण आई है, के मांगे, तू कुण है? के भाई ब्राह्मण की बेटी हूँ, अर बहन भाई हां म्हे, अर मन्ने ब्राह्मण को ओटपो कहेड़ो हो के भई तू तो जलम की दुहागण है, अर तेरे भाइयां के सरने ही तू उमर गालेगी के भाइयां के सारे सी। तो ई खातर म्हे आया, थारी अमावस करेड़ी है, थे आशीर्वाद दे द्यो, तो मन्ने अमर सुहाग मिल जे, तो मैं ही मेरे भाइयां हूं मेरे घरे जाऊं, मेरे घर बार की बणूं। तो भाइयां सागे मोह प्यार ऊं रूं, मैं छाती परलो मोरियो तो खावणो ही हुवे। का ठीक है, तने बेटा आशीर्वाद दियो मैं, अर तू थारे घरे जा, अर तेरो ब्याह करे नी, जद थे मने नूतण आइयो के, अर तेरो लंबो ही सुहाग होसी के। वो भाई के, भाई आ जावांगा म्हे, ब्याह मांडत्यां। का हां मांडत्यो, अर मने बुला लियो थे के। के चंगा भाई। वे तो उठ गया भेन भाई, जाके समुंदर के किनारे बैठ गया। ले भाई हंस हंसणी आ जाओ थे, म्हाने और टपाओ पार। तो हंस हंसणी तो कहता देर कहता देर आ गया, तो वाने चढ़ा के भेन भाइयां ने सात समुंदरा पार कर दिया। पार कर दिया ने भेन भाई घरे आ गया। घरे आ गया, का हां बेटा जाइए, सोमा धोबण लादी के? का हां माँ लादी। के के? आशीर्वाद दे दियो। अर बाई को ब्याह मांडांगा, आछो घर देखांगा, आछो टाबर देखांगा। अर सोमा धोबण ने 5-7 दिन रेसी ने नूत के आणी है। तो फेर बा सोमा धोबण आवेगी जद बाई को लंबो सुहाग होसी के। के ठीक है भाई, नूत आई बेटा, तू जागे आयोड़ो है, ब्याह मांड दियो, आछो घर बार देख लियो, आछो पंडितां को छोरो देख लियो। सुणो। सुणी, बरात आ गई। पहला भाई गयो, बाने नूत आयो। के भाई, इत्ती तारीख को ब्याह, इत्ता दिन रह, थने आणो है जरूर। का हां बेटा, जरूर आऊंगी मैं। तो बा तो आपको अमावस को लेके संकल्प है, अर चाल पड़ी। चाल पड़ी ना जागे, बरात आ गई, अच्छी तरह तोरण सेला हो गया, सो कीं हो गयो, फेरां पर छोरो बैठ गयो। तो सोमा धोबण पासे लुकेड़ी बैठी, अर चार फेरा ले लिया, तीन ले लिया, चौथो फेरो लेण लाग्यो न सर्प आयो जको सारां गे ही आंख्यां अंधेरो कर गयो, वो तो बीने डस गयो, वो तो बिसरामीज गयो। बिसरामीज गयो न बा रोवा कूको मच गयो। सोमा धोबण नीसरी बारे, के भाई रो ना, ए थे चुप हो गए। वे चुप हो गया, बण आपके ले गए हाथ के मां वो जल, अर संकल्प लियो, हे उमावस माता, मैं 55 हूं लागी तेरी उमावस करने, तेरी सोमती उमावस करी हूं, तो एक उमावस ई लड़के के लागणी चाहिए, वो सरजीवन होणो चाहिए, ई छोरी को लंबो सुहाग होणो चाहिए। तो आपको माथे को संदूर उतार के बी छोरी के संदूर को टीको काढ़ दियो, छोरे ने पाणी को छांटो दे दियो, छोरो हर हर करतो बैठ्यो हो गयो। बैठ्यो हो गयो तो ने बिंगो पति बिसरामीज गयो, बिंगो संदूर उतर गयो। बा बेटा ने या कहेगी के थे बेटा, तेरो बाप जे बिसरामीजे तो ही मेरा आण सूं पहला माटी ठिकाणा ना लगाइयो। माची पर नीचे ना उतारियो, ऊपर ही सुत्यो रहण दियो, चाहे मैं कदी आऊं, पण थे गाबो ओढ़ा दियो और कन्ने बैठा रहियो। के चंगा भाई। तो अब भाई चौथो फेरो दियो छोरी ने, चौथो फेरो दे गेर बीने भीर कर दी। भीर करो छोरी ने, अले बेटा तेरो लंबो सुहाग है, अब तू सुहागण भागणी रेसी, तेरे भाइयां के आण जाण रेसी, पीर सासरो बण्यो रेसी। इयां के गेर सोमा धोबण तो पुठी चाल पड़ी है, मने छोड़ गया हो भाई। छोड़ गया, तो आगे आदमी बैठ्या, अर वो तो बिसरामीजेड़ो। तो बण बियां ही जल ले गए, अर उमावस को आपको संकल्प कर्यो, हे उमावस माता, मैं तेरा इत्ता व्रत कर्या हूँ, इत्ता तेरो पण राख्यो हूँ, 55 में लागी, तो मैं इत्ती उमावस करियो, एक उमावस भी छोरे ने दे आई, तो कोई बात नी, मैं भलो ही कर गया हूँ, कन्या कुंवारी रो कोनी कर्यो, तो मेरो ही सुहाग अब तू पुठो दे के। तो वो आपकी बण तो संकल्प ले गए, अर छांटो दियो, अर बिंगो पति आपको खड़्यो हो गयो, बैठ्यो हो गयो। तो भी सोमा को ही तो अमर सुहाग रह गयो, पंडित की छोरी को अमर सुहाग रह गयो। आ भाई सोमती उमावत की कथा है बेटा। राम ही राम बेटा।